सावळो प्यारे भाइयो, संत के दिने, जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। खरोखरच आज बापू चले गो। 13 दन वेगे। आपणे कुण बलावाळो र काई? हा, एक बापू चले गो। चले गो करता ही आपणा आत्मा वा भिया। नाहीतर आपणे कोई बलावाळे र कोनी। कोनी बलावाळे ते। हा। बापू चले गो, आपण आवगे। आवगे, आवगे। आपण वो वेळेती नाही उंदर हाकेम हजर वेगे। आव, आव। आपण हजर वेगे भिया। आव। अशाच प्रकारे भी आव। बापू चले गो। आव, आपण बी जायच वाचा बाई। आपण बी जायच वाचा। जायच वाचा, पण काहीतरी वेळेती जाया। वेळेती जावाचा। आव रे। असो एक बापू मोठो परिवार। आव, 10 भाईरो परिवार असतो कसं? सांभळो प्यारे भाइयो, तांडेवाळे नायक असा बी नसा बी कारभारी साहेब पटल्या उंदू, पोलीस पटल्या साहेब आणि कोई असे उंदू नमन करतो ह्यो आपण चालू कार्यक्रमेन सुरुवात करेल। बापू, ए असो बापूरो मोठो परिवार। हा, हा। हा, बापूरो मोठो परिवार छ। ए जे बापू चले गच। वा, वा। काई करो? हा, हाई बापू चले गो। वा रे वा। हाई बापू बार बार मळेवाळो छेई। मळेवाळो छेई। वेळ चलेगी। हा, चलेगी। वेळ चलेगी। हा, बाय वा, छेई वेळ फरन। आपण बी ओर लार लार जायेर छ। जाणू लागे। असो बापू मोठो परिवार। हा, वा। 10 भाई छ। हा, 10 भाई, तीन बेटा, एक बेटी। हा। हा। असे बापू, हा। भोसिम बापू। हा। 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 फुलसिंग हरदास जाधव। हा। भीमसिंग हरदास जाधव। हाई बापू चले गो। हा। न असो बापूना दी बेटा र। हा। दी बेटा आणि एक बेटी। हा। एक बेटा स्वर्गवास वेगो। हा। हा? हा। तो अशा प्रकारे ती बापूरो मोठो परिवार छ। मोठो परिवार छ। हा, केन वेळा लागच भिया। बापूर मोठे परिवार केन वेळा लागच। ओशाच आपण आता बोलाय, आपण उंदूर मान्य ना आपण माने। आणि परभणी जिल्हा छोडताना ताई बापू उंदूर चरणेम आपण आवगे। तर भाई, दी शब्द सेवा भायान बोलावा आणि भजनेन सुरुवात करा। गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री राम राम महाराज की जय। रशिया भगवान की जय। श्याम माई की जय। माई की जय। हा, अशाच प्रकारे ती। हा। राधा रमण हरी बोल, राधा रमण हरी बोल। काई केदिने भिया? अशा प्रकारे ती सेवा भायान वंदन किदे। हा, किदे। सेवा भाया सवाई गोरमाटीन देव छेनी। सेवा भाया आयो। करताळी हाई वाजा मरो भिया। जन गोरमाटीन भजन करत। नितर कळेवाळो रो काई? कोनी कळेवाळो। कळेवाळो रो कोनी। हा, हा, भजन। ये सेवा भाया छ। हा, सर्व जन सेवा भाया। ये जगदंबा छ। हा, से जगदंबा याडी छ। हा, ये मारी याडी माया छ वडीली। हा, वडी। हा। आपण बी सेवा भाया छा। हा, हा। ये बी आज जगदंबा याडी छ। हा, जगदंबा। याडी रो। हा। कधी कमी कोनी पडेरो। हा, हा। गोरमाटी समाजेम सेवा भाया वाजा लायो। हा, वाजा। करताळी हाई आपणेन वाजा मळो। हा, वडी। सेवा भाया नामेम ताकद छ। हा, वडी। सर मार गोरमाटीम ताकद छ। हा, हा। देखो, उन्हाळेर माई केसुल सारी फुल लागे भिया झाडे। हा, लागे। से फुल गळ जाय। हा, गळच। अन कड उन्हाळेम केसुला। रात्रे चटक। रात्रे चटक रच। हा। आपण तुळशी झाडेन पाणी घालो, गुलाबेन, मोगरान, झेंडून पाणी घालो। हा, पाणी घालो। पाणी घाले शिवाय हरो रेनी। रेनी, रेनी। अन देखो मार सेवा भाया नामेम ताकद। हा, वडी। गोरमाटीर होळी। हा। होळी आगी की केसुला मोरच। हा, मोर। पावसाळेम का मोरेनी हो? मोरेनी बाई। मोरेनी। मोरेनी। गोरमाट सेवा भाया आयो केसुला ना। हा। गोरून केसुला नाही मोरायो। हा, मोरा नाको। मोरा नाको। हा। गोरून गोर केरायू। हा। मारे गोरून गोर केरायू, केसुला नाही मोरायू करन सेवा भाया चलेगो। हा। दी शब्देम गणपतीन वंदन करा, चालू विषय सुरू करा। हा। शेरे आगे रो, गणपती पेले पानेरो। वा, वा। पेलो पान मळो भिया वोन। वा, वा। 33 कोटी माई पेलो पान मळो। का मळो? का मळो? का मळो? असो गणपती लाडको र। हा, लाडको। देखो, हा। वो आपण जो गाडी बळद जुपल्या, छकडा जुपल्या, इंडिका लेलिया, कार लेलिया, हा, वडी। देव धरम करिया। हा। गणपती के बेटो भिया? कुदरे। और याडी बापू येड़ो कतरा मारो? हे। सात। हा। पेलो पान लेल दो, पेलो मान लेल दो। हा। ओरो मान देखो। हा। वाया। हा। ओरो नाम। हा। होळी। कती ओरो नाम ले बाई तू। तीजे। ओरोज नाम, शेती ओरोज नाम। हा। शेरी आगे रो। बेटा छ। आज बापू चलेगो। 13 दन वेगे। 13 दन वेगे, मंडपेम दिसारो कोनी। मंडपेम दिसारो कोनी। दिसाये वाळो कोनी। दिसाये वाळो कोनी। लाखो रुपया लो भिया। रुपया दे, सोनेरो ढगला घाल। सोनेरो ढगला घाल दे। हाई जीवन आवाळो छे। आवाळो छे। हाई बार बार आवाळो छे। हाई बार बार आयेन नकामो छे। भाई, तू तीन तीन वेळा जायची काय बहोतो? हा। जावा कतरा गाव घेत। हाई नी भिया। खबर करत। हा। हम वाडीन गे भिया कार्यक्रमे। वाडीन चले गे। हा। असो बापू एक असो घर बांधलेला सुंदर। हा, सुंदर। सुंदर घर बांधो। हा, शंकर नायकेरो। शंकर नायकेरो घर बंदगो, वाडा बंदगो। शंकर बापू छोरा वाया करनाको। बापू 5 दन कोनी रो भिया, वाया करन बेठारो। स्वर्गवास वेगो। मारो, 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 मारो काचा। हाई से झुटो पसारो। मारे काई छे, हाई घर कभी रेरो, कभी रेरो। हाई घर कभी रेरो छ। मारो, मारो, मारो करेरो काई काम छे। जेस्ता आपण बेटा बायक्या रच, ओस्ता मारो, मारो, हाई बेटा मारो। हाई छोरा बेटा हाई, हाई। जेस्ता बारक्या छ, ओस्ता याडी बापे मया छ। आणि आपण बिंदू मया लगा दाचा। मोठो वेगो जरूर चले जावो म्हणजे जावो। हाऊ बेटा मोठो वेगो। मार पप्पा ध्यानेर माई छु। ध्यान पकड। हा, पकडी लो ध्यान। हा। मोठो वेगो। वाया वेगो। जेस्ता पिंट्या बारक्या रच। पिंट्या केरो, जेस्ता याडी बापेरो। पिंट्या वाया वेगो। आवगी पिंटी घरे माई। पिंटी आवगी। आवगी। पिंटी आवगी। वेगो पिंटी पिंट्यारो। पिंटी पिंट्यारो। याडी आपण काई छे आपण। हा। आपण ठाली पाली रेगी। आवगी। हाते हात कर दिनी। हा। वाया वेगो। वेगो। पिंट्या पिंटीरो वेगो। वेगो। आपण काई छे काम किदी जको चेक चलेगो। हात मसलेरो बेसे। हा। कर खाए, बापू चलेगो। बापूर गुण गावा। आणि भजन सुरुवात करा। अशा प्रकारे। असं सुंदर याडी बाप। असे सुंदर याडी बाप केन मळच। बाई, थोडा होतो फरक काय देखती तो। हा। तू तार पुरताच मत दे, थांबणे जर घरी आलो तर। असं काई छे भिया? काई चमकेर गरज छेनी। आपण काई नवीन आयचा। मार मामा ता नानारो तांडो छ मग। ते राठोड छ। याडी राठोडेर बेटी छु। आडेर बोडी छु। सब राठोड छ। हा, जाधव छ, जाधव। पण तांडेम राठोड वियेनी। जाधव बापूर परिवार वेगो। पण मार नाना, मामा नाना घरे छ आता। मन देखेरोच काम छेनी, मन तो डरच छेनी आता। हा। हा, खरोखर। हा। गौतम हरदास जाधव। हा, हा। आतरच भाऊ। हा। हा। ये बापूर भाई, हा। उंदूर सामुती 101 रुपया दे मागचा। हाय, हाय, मार मामा दिनो तो ये मैं चार हिस्सो छे साहब। सोना। हा, सोना महाराज। हा, सोना सुरा चव्हाण। ये भाऊ सामुती खरोखरच भिया, उंदूर सामुती 51 रुपया आयचं। धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। असे सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप। आज मार भाईन, ये मार भाईन बाप चलेगो। ओन आज किंमत कळी। आज किंमत कळत। आज 13 दन वेगे, किंमत कळी मार भाईन। जेस्ता बापू येतो, ओस्ता घरेन कल्पे कोनी लगी भिया। घरेन? कल्पे कोनी वेती। कल्पे कोनी वेती। बापू चलेगो। हा, कलप लागी। कलप लागी, कलप। कथाई भजन कच। आज सुंदर याडी बाप। बाई। घालवा लागो। हा बाई। बापून। हा। कते कते ती मंगा हिये। हा, हिये। वेला किदो हिये। हा। हा, किदो नी। हा बाई। आणि आजकाल कसं छ, हाई बंगला छ। हा। सलापेर घर बेटा बोडीवर छ। एना सोपा वेतो बाई, मारदादी मस्तवानी चुराटी काट लाव। हा। मारदादा बंडोली चोर लाव। हा। मारदादा जाणतानी जडे खोद लाव। खोद लाव। अरे खाडे खोद नाक। खाडे खोद नाक। कती आवळ। कती आवळ। बाई बात घाल। बाई घाल। अरे बाई जर सोगे तो तस काय कूलर फॅनेर हवा आरी है। हवा आरी है। खरोखर। सेवालाल महाराज की। खरोखर। असे याडी बाप चावच। हा। याडी बाप असे चावचा, पण ते आपण दंच्या। हा। याडी बाप छ, हा। घर बंदा नाके, हा। वो राजे केरोज भिया। हा, हा। बेटा बोडीरो। बेटा बोडीरो। हा, एवढी सेवा चालूच भे ना। एवढी सेवा आपली। एवढी सेवा चालूच, हमार सामू ढाळाळी सेवा। हा। एवढी सेवा करून थोडेसे बेटे मार मामाने। एवढी मत केली ना, वो कोणी? एवढी ना क्यों करे रो? कोणी? आपल्या सामू बात छ। एवढी सेवाच करून चालू छ। हा। याडी हो, हा। सेवाच करून ताई थोडंसं बेटाचं, हा। घरे वेला पडतावर। हा, हा। असे सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप। कोण करायचं? खरोखरच भिया। हा। रमेश, रमेश? हा, योगेश, सोमा, हा। सोमसिंग जाधव, डोकरारो, पोतोजी। हा, तमार साम पोता, काई पोताजी केरे छ? तमार साम पोता कर। उधर साम 100 रुपया दे माल ब्याक लोकर छ, भाषा बदल छ। हा, हमें समजरी कोण जरा के। हा, गोरमाटी छ, पण शेक बात पलटी मार देरी छ। नरम भाषा छ। हा। करतानी भजन कसं? घरे दारे कुळार गावानी। आपण देखो, याडी बाप भूल जारे छा, आणि सासू ससरे सामू चले जारे। आवडी सेवा सासू ससरे करे तो सन। बाई वजह यनको सासरवाडी तो मार सासू मन सेरे। हा, उत्तम हरदास जाधव, एमार भाऊ सामुती 21 रुपया देवाचा। धन्यवाद। तम लिस्ट करो भाऊ। हा, लिस्ट करो। हा, 10 मोडे जायचं। 10-10 मनक्या लिस्ट करो, 10-10 मनक्या लिस्ट लाव। हा, कृष्णा चतुर राठोड जाधव, ये दादा पोतो। हा, उदूर सामती सुद्धा 21 रुपया देवा दिया। लिस्ट करो, यूट्यूब चालू छ, भजन डिस मोडे जायचं, करतानी कच, घरे दारे कुळ रखवाली गिरडिया। हा, आथे खाडो बाप याडी। ठीक छ, ठीक छ। हा, તમારું નામ કઈ છે? हा, रोहिदास मदन जाधव। खरोखर छ, समाजेर माई काई चालू छ आणि काई वेरो छ, ओरो भजन बोलू करत ताई मार भाऊ 51 रुपया देवास खरोखर छ। तम एक लिस्ट करो, हमार भजन डिस मोडे जायचं। घरे दारे कुळ रखवाली गिरडिया, आछे रखाडो बाप याडी। आपण याडी बाप भूल जारे छा, पण सासू ससरेन ध्यान करे छा, शहर आंगड्या आमंत्रण केंद्राचा आपण खरोखर केरो। दसरा करो भिया, चलो फोन केंद्र ससरेन। ससरेन। हॅलो। मामा। हा। आपण सवार कार्यक्रम छ। आगे कशेरो जमाई? हा। बकरारो, मिठो वेतो कोनी। हा। बकरारो वेतो आहे। हा। खरोखर छ। करतानी भजन कच, घरे दारे कुळ रखवाली गिरडिया, आछे रखाडो बाप याडी। आपण अरे काशी जो मत, धाम जो मत, काशी तुरत जो मत रे, घरे तारी याडी बाप छ। देवी देवता छ, पूजा कर रे। पुंडलिक बा कीदो, श्रावण बा कीदो। हा। ओसेच काई आबेरी श्रावण बा छ। हा, छ काई। छ। हा। श्रावण बा छ। हा। आशे आंगड्या सेवा भाया जन्मून चले गो। हा। रामराव बापू जन्मून चले गो, कासारी जगत कीर्ती करगे, हा। महान करगे। पुतळा याडी असो लाल तयार कीदी। हा, असो लाल। ब्राह्मण याडी असो लाल तयार कीदी। असो कीदी। जगेर माई नाम करगे, हा। असो याडी पुत्र मागी। अन आबेरी याडी असो पुत्र मांगरी छ। हा। परभाती पिला। असे पुत्र। कती जान सूत्र। कती जान सूत्र। हा। करतानी भजन कछ। हा। अरे रे रे। 9 महिना 9 दन पेटे बघायचं। हा। नऊ नाडीरो दूध परायचं। हा। अन तो नाचो दुनिया वतायचं। हा, नाचो दुनिया वतायचं। दुनिया वतायचं। खरोखर तुझ्या आचे र काळो बाप याडी। हा। घरे दारेरो कुण रखवाली निरणिया, आचे र काळो बाप याडी। वा, वा, वा। हा, हा। खरोखर। घरे दारेरो कुण रखवाली निरणिया। याडी बापून आचे रकाडेरो भिया। अन खरोखरच हाई जलम बार बार आवाळो छेनी। बार बार आवाळो छेनी चा। करतानी केतने भिया, साधू संत काई के, करा रे बापांनो साधन हरीचे। जेणे करणी करू नका। करतानी भजन कछ। मारो राधा पकाडा चलाई, मारी याडी, मारी याडी बोला काई। हात पकड चलाइये मारी याडी, मारी याडी बोलो शिकाई। खरोखरच भिया। हा, याडी सवाई देखो, याडी छ। माय आहे, दुधावरली शाय आहे। माय आहे। रे। हा। कोट्यातली गाय। हा। खरोखरच भिया, हा। याडी छ, हा। करतानी आपण मान मर्याद छ। हा, याडी, हा। चलेगी, याडी सवाई मार्ग छेनी। हा। अशी प्रकारे ती भिया याडी चलेगी। हा। बापू चले जावच, याडी बाप चले जावच, आपण बघारे वे जावच। हा। हा? हा। खरोखरच। भेनेन दुःख लागच। हा, दुःख लागच। हा, भेनेन दुःख छ। हा। शेवटी भिया। हा, हा। दुःख लाग राहत। हा, हा। टाइम आहे हो? हा। खरोखर। टाइम आहे, हमें आंगड़ेच का करके बोल। हा, टाइम आहे। हा, चालेल। या।